दक्वसिनं सुभाय्। जि राजेन्द्र कोजा, जिगु छेँ चाहिँ धुलिखेल। नेपाः भाय् खँ ल्हायेगु बांलाइ थें च्वं। येँ खँ ल्हायेबलय् भतिचा मिले मजूसा माफ यानादिसँ। थ्व साहित्य तःमुँज्याखे जि यक्व थाय् वने धुन। अले थ्व लगनय् नं आः थ्व पटकय् थन थ्यंकः वयागु दु। अले प्रायः जसो न्ह्याबलें नं खँ ल्हाइबलय् नं मुटुयागु स्वास्थ्य, झी चिनी रोगयागु स्वास्थ्यया बारे खँ ल्हायेगु जुइ। आः थौं नं जिं मेगु मेगु ला मस्यू, थःगु हे विषयया बारे, रोगया बारे भतिचा जिं खँ छकः ल्हाये। झी थन थय्क स्वयेबलय् दक्वं 40 दँ 50 दँ अप्वः हे जुल थें च्वं का, 60 दँ हे दये थें च्वं का दक्वं। दक्वं झी बुराबुरी, बुराबुरी ला धाये मजिल ला। अय्सां झीगु उमेर चाहिँ यक्व जू थें च्वं। अले उमेर जुल धाले कि झीत छु छु समस्या वये फु, व चाहिँ झीसं सीका तयेमाः। आः थः ला स्वास्थ्य जुया च्वने जूसा बांलाः नि, अले छु छु जुइ फु झीत। प्रायः जसो चाहिँ झी उमेर जुल धाले कि झीत न्हापा न्हापा जूसा सरुवा रोग यक्व जुइ, झाडाबान्ता जुइगु, अले निमोनिया जुइगु, अले व छेगुयागु रोगपिं जुइगु। आः थौंकन्हय् चाहिँ अय् मजूसें थौंकन्हय् चाहिँ सरे जुइगु रोग ला मखु, तर थःगु हे शरीरं पित वइगु रोग चाहिँ यक्व जुयाच्वंगु दु। थय्क यार याःसा छु छु दइ धाःसा झीके चिनी रोग धाःगु दइ का। चिनी रोग यक्वस्यातं जुयाच्वंगु दु। प्रेसर अप्वः जूगु नं दइगु। प्रेसर नं यक्वस्यातं अप्वः जुयाच्वंगु दु। गुलि गुलिस्यातं मुटुया रोग नं दयाच्वनी। अले गुलि गुलिस्यातं थ्व तुति स्याइगु, झीगु निपां तुति स्याइगु अय् रोग नं जुयाच्वनी। गुलिस्यातं सिक्क ग्यानापु चाहिँ क्यान्सर नं जुइ नं फु का। आः अय् चिज रोगयात झीसं गय् यानाः मजुइकेगु, व रोग मजुसें झीत चाहिँ बांलाक गय् यानाः तइते फु, व चाहिँ झीसं बिचाः याना फु का। अले व हे जिं धायेत्यनागु खास चाहिँ। चिनी रोग झीगु नेपाः देशय् नं यक्व हे बढे जुयाच्वंगु दु। न्हापा न्हापा झीसं उति साह्रो यार मयाना, थौंकन्हय् चाहिँ स्वयेगु खःसा, अस्पतालय् स्वयेगु खःसा, न्ह्याम्हस्यात नं चिनी रोग दइ, न्ह्याम्हस्यात नं चिनी रोग दइ। चिनी रोग जुल धाले कि झीत छु ग्यानापु धाःसा, चिनी रोग जुल धाले कि वयात झीसं नियन्त्रण याये मफुसा किने, कन्ट्रोल याये मफुसा, वं चाहिँ झीगु किडनी नं स्यंकाबी, मृगौला, झीगु मुटुयात नं हानि परे जुइ, मिखायात नं हानि परे जुइ। अले थ्व झीगु नसासखे नं वं स्यंकाबी, अले झीत मस्तिष्कयात नं हानि परे जुइ। अय् जुइ जूगुलिं चिनी रोगयात चाहिँ झीसं बेवास्ता याये मज्यू। सुयां चिनी रोग खने दुसा किने झीसं यक्व हे ध्यान बीमाः, थ्वयात नियन्त्रण यायेमाः, न्ह्यागु यानाः नियन्त्रण यायेमाः। आः गय् यानाः म्हसीकेगु झीके चिनी दु ला कि मरु धकाः। चिनी ला दक्वस्याकें दइ, तर झीत माःगु स्वयाः अप्वः दु ला कि मरु धकाः झीसं गय् यानाः म्हसीकेगु धयाः नं झीसं यार यायेमाः। आः थौंकन्हय् झी थथे शहर बजारय् च्वनागु जूगुलिं जाँच यायेगु थाय् ला न्ह्याथाय् नं दु। वर्षय् छकःसां जाँच याये ज्यू, अथवा 6 महिना छकःसां जाँच याये ज्यू। जाँच यानाः स्वइबलय् नं थाहा दइ। तर जाँच मयाःसां तबि नं चिनी रोग जुल धाले कि झीत चाहिँ पिसाब अप्वः जुइ का। पिसाब याकनं याकनं जू थें जुइ। अले झीत मेबलय् स्वयाः गांसी जुयावने फु का। अले मेबलय् स्वयाः अल्सी जुइगु, झी थकाइ लगे जूगु नं जुइ फु का। अले छुं हे मजूसें अन थें चिनी रोग नं जुइ फु का। छुं हे मजूसें। अय्जूगुलिं झीत छुं मजू, झीत छुं नं थाकु मरु धकाः जाँच मयासें च्वने मज्यू। छकः थय्क वनानिसें हि जाँच याकल धाल कि चिनी दु ला कि मरु सी दइ। अले दुसा किने चाहिँ गय् यानाः नियन्त्रण यायेगु, व चाहिँ झीसं यार यायेमाः। न्ह्याम्हसिनं बिचाः याइ, चिनी रोग जुल धाल कि हानं वासः नयेमाली, वासः नल धाल कि जिन्दगीभर नयाच्वनेमाली, थाकुइ धायेगु झीगु मनय् वयाच्वनी। व नं अय् मखु। झीसं थुकिं वासः हे मनसें नं झीसं नियन्त्रण याना फु। वयात कन्ट्रोल यायेत चाहिँ चिनी दुसां तबि नं वासः मनसें कन्ट्रोल यायेगु चाहिँ गय् धाःसा झीगु तौल यक्व दुसा किने वयात घटे यायेमाल, न्ह्यागु यानाः नं कम यायेमाल। अले झीसं नयेगु चिज खय् दु नि, चिनी दःगु चिजपिं चाहिँ दक्वं कम यायेमाल का। चिनी छुकी छुकी दइ धाःसा चिनी चिनी हे जुल, अन जाखय् दइ, अन झी मरिखय् दइ, पाउरोटीखय् दइ, दुनोटखय् दइ, चाकुमरि दइ। थ्व थय् चिज चाहिँ चिनी यक्व दःगु चिज चाहिँ झीसं मनसा किने। अले अय्सा छु नयेगु धाये थें जुइ, छु नयेगु धाइबलय् सागसब्जीखय् चिनी दइ मखु, फलफुलखय् नं भतिचा कम दइ चिनी, अले ला, खेँ अय्खय् नं चिनी कम जुइ। अय् नयानिसें चिनी अप्वः जूगु चिज झीसं कम यात धाल कि यक्व हे झीसं चिनी रोगयात नियन्त्रण याये फइ। छगू चाहिँ नयेगुखय् कन्ट्रोल यायेमाल, मेगु चाहिँ एकदमै याद यायेमाःगु चाहिँ एक्सरसाइज। थौंकन्हय् एक्सरसाइज यक्वसिया मरु का, शारीरिक व्यायाम। सुथय् त्यलंनिसें न्यासि वनेगु, 1 घण्टा ति बांलाक न्यासि वनाः चःति वय्‌क न्यासि वने फुसा किने, उकिं नं झीगु चिनी रोग कन्ट्रोल याये फइ का। तर थथे यानाः नयेगु कम यानाः अन न्यासि वनानिसें, एक्सरसाइज यानानिसें बांलाक नं, बांलाक यानासां तबि नं, तौल घटे यानाः याःसां तबि नं चिनी कन्ट्रोल मजूसा चाहिँ वासः नये माः। छगू वासः नयेत, निगू वासः नयेत छुं थाकु मजू। थ्व वासःखं जितः किडनी स्यंकी ला, जितः बेफाइदा जुइ ला धयाः झीसं बिचाः यानाच्वने म्वाः। वासः चाहिँ नयेगु हे बांलाः। उकिं चाहिँ चिनी रोग चाहिँ यदि थन स्वइके नं मरुसा ला सिक्क बांलात। आःतले थाहां मरुसा किने छकः जाँच याकाः स्वयेनु, अले झीसं सीके फइ, दु ला कि मरु धकाः। यदि दुसा किने नं पीर यानादी म्वाः, थ्वयात नियन्त्रण यानातल धाल कि झीत एकदमै बांलाइ। थ्व चिनीयागु थें जूसा किने प्रेसर नं अथे हे खः। प्रेसर नं चिनी थें हे खः। झीगु प्रेसर अप्वः दु ला कि मरु? आः थन हे झीसं गुलि गुलि दाजुकिजापिं तताकेहेँपिन्सं झीसं नाप यानाः स्वयागु दु। स्वयागु दुसा किने ला ठिकै दु, मस्वसा किने छकः नाप यानादिसँ। अले झीगु प्रेसर स्वयेबलय् च्वय्‌यागु 140 अप्वः वंसा किने, क्वय्‌यागु 90 खं अप्वः वंसा किने झीसं चाहिँ बिचाः याये माल का। 140 अप्वः नं जुइ मज्यू, 90 खं अप्वः नं जुइ मज्यू। 140 90 खं अप्वः जुल धाल कि चाहिँ झीसं एकदमै बिचाः यायेमाः। बांलाःगु चाहिँ, एकदमै बांलाःगु चाहिँ च्वय्‌यागु 120 तक बांलाः, क्वय्‌यागु 80 तक बांलाः। 120 र 80 दुसा किने व दक्के बांलाः का। अले व प्रेसर नं झीसं बेला बेला स्वयाच्वनेमाः। याद यानादीगु दु थें प्रेसर यक्व हे 81 जुयानिसें इमर्जेन्सीके वनाः ब्रेन हेमोरेज जुयाः सीपिं नं यक्व हे दु। अथे प्रेसर यक्व हे जुयाः मुटुखे हार्ट अट्याक जुयाः सीपिं नं यक्व हे दु। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं प्रेसरयात न्ह्यागु यानाः नं नियन्त्रण यायेमाः। छिकपिन्सं जाँच याका तयागु दुसा बां हे लात। जाँच मयाकसां छकः चाहिँ जाँच याकेगु एकदमै बांलाइ। अले यदि अप्वः जूसा किने गय् यानाः नियन्त्रण यायेगु, उकिं नं अःपु। न्हाचः धयागु थें खः, एक्सरसाइज यायेमाल, झीगु तौल घटे यायेमाल। अले झीसं सोचाइ नं छगू एकदम पोजिटिभ सोचाइ यायेमाल। एकदम स्ट्रेसफुल जुइ मजिल। थौंकन्हय्‌यागु लाइफ भतिचा फरक धकाः जिन्दगी दक्वं कम्पिटिसन, दक्वं चाहिँ ध्यबा कमय् यायेमाल, उखे थुखे यायेमाल, राजनीति यायेमाल, व्यापार व्यवसाय यायेमाल। अय् स्ट्रेस खँ यानाः नं झीगु प्रेसर अप्वः जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं बरु भजन याःसा किने, गफसफ याःसा किने, सुयां चिन्ता मयाःसा किने, भतिचा आराम याःसा, ध्यान याःसा, योग याःसा झीगु प्रेसर नं भतिचा कम जुइ फु का। अय् यानाः नं झीसं कम याये फु। मेगु चाहिँ अले कम हे मजूसा किने झीसं चाहिँ वासः हे नयेमालीगु। थ्व वासः नयेबलय् नं जितः न्ह्याबलें नं न्यनेगु बिरामीतय्‌सं, थ्व वासः नयालिं ला जिन्दगीभर हे नयेमालीगु, थुकियागु साइड इफेक्ट दु धकाः। साइड इफेक्ट ला ग्याःगुयागु नं दु, च्या जक त्वंसां साइड इफेक्ट दु, तरकारी नःसां केमिकल्स दु, न्ह्यागु नःसां दु, तर वासःयागु साइड इफेक्ट चाहिँ झीत यार दु, मेगुयागु साइड इफेक्ट यार मरु। अय्‌जूगुलिं जक साइड इफेक्ट, साइड इफेक्ट धाःगु खः, तर खासै साइड इफेक्ट दइगु मखु। झीसं वासः नयाः नियन्त्रण याःसा किने एकदमै बांलाइ। थथे यानाः नं झीसं चिनी रोग व प्रेसरयागु कन्ट्रोल याना तयेत फुसा, नियन्त्रण याये फुसा, मुटुया रोग नं जुइ भतिचा सम्भावना कम जुइ। मुटुया रोग जुइ जूसा किने गय् जुइ ले, व नं झीसं सीका तये फुसा बांलाः। यदि झी अन थें च्वंबलय् एक्कासि झीगु छाति सिक्क स्याःसा किने, एकदम भारी जुया वःसा किने, अय् जुइबलय् मुटुयागु खः ला धयाः झीसं बिचाः यायेमाः। छाति स्यात धयानिसें थ्व ग्यास्ट्रिक थें थ्व छुं जुइ मखु, ठीक जुइ धकाः पियाच्वने मज्यू। चान्हय् जूसां, बहनी जूसां, न्ह्याबलें जूसां छाति स्याइबलय् चाहिँ यार यायेमाः। झीसं चाहिँ तुरुन्त हे छकः गन नजिक वासः पसः दु ला, अस्पताल दु ला, गन वना जिल, अन वनाः इसिजी छकः याना स्वल धाल कि चाहिँ मुटुया रोग खः ला कि मखु झीसं यार याये फइ। समयखे पत्ता लगेसा उपचार नं दु, बानं बांलाइ। समयखे मरुसा किने लिपा वनाः चाहिँ थाकुइ नं फु। अय्‌जूगुलिं चाहिँ झीसं थयो थयो रोगया भतिचा जूसां जानकारी म्हस्यूसा झीसं कन्ट्रोल याये फइ धकाः जिं छिकपिन्त थुलि धयाच्वना। थ्व बाहेक आः यक्व धायेगु ला जिके खँ मरु। मुटुया रोगया विशेषज्ञ जूगुलिं छिकपिन्त छुं सहयोग माःसा किने, छुं धाये माःसा किने खबर यानादिसां ज्यू। जिगु ज्या याःगु थाय् चाहिँ धुलिखेल अस्पताल खः। जिं याये फु सहयोग छिकपिन्त न्ह्याबलें नं याये। मेगु छुं नं याये म्वाः, मतलब थथे याःसा ज्यू, थथे याःसा मज्यू धायेगु जक खः। उलि सल्लाह बीत जिं न्ह्याबलें नं दया, व चाहिँ छिकपिन्त धायेत्यना। आः थौंयागु जिगु थ्व खँ थन हे क्वचाय्के। र जितः प्रेम सर न्ह्याबलें नं न्ह्याथाय् वंसां म्ये छपु अथवा कविता छगू धयादिउ। जितः कविता नं मरु, म्ये नं खास मरु। छु धाये, छु धाये जुल। अय्सां थ्व छगू हे जक, थ्व झी नेवाः म्ये जूगुलिं जक, छगू हे लाइन जक। कंस ह्वली थें मखु ला? कंस ह्वली खः थें, व हे खः। मंगलबार, सोमबार थें। अबिरया होली तं चाया लाल्यासे, अबिर छंगु ख्वाः हिसि दय्काब्यु। अबिरया होली तं चाया लाल्यासे, अबिर छंगु ख्वाः हिसि दय्काब्यु। आः थ्वं लिपा मवः जितः। धन्यवाद, थन हे क्वचाय्के।